राधे राधे सांग मैंने मु आपणकर प्रिय उदित नारायण आपण को एक नुआ ब्लॉग को स्वागत करुच्ची। आशा करुच्ची आपण माने भले थे मु भी मध्य भले अच्छी। आसतु आज बुली जिबा रूपसा महोत्सव ता सहित सेठी पड़ी महाप्रभु जगन्नाथंकर 32 वेश। आसतु जिबा। जय जगन्नाथ।
美しく輝きたい誰かの心を照らせるならそれで十分だから足音だけ響く道涙も乾かないけど夜空の中消えていった一つの星が教えてくれた傷つくこと恐れないで何度でも立ち上がれる皮肉な空の静けさも今なら少し愛せそうでどんなに無自覚でもいいこの命燃やしてゆく消えゆく流星の先で誰かの希望になりたい私の光を見つけてくれたらそれで十分だから涙が落ちる夜でも星はそこにあるから消えることを恐れずに私も輝こうସାଙ୍ଗମାନେ ଆଗକୁ ଭିଡ଼ିଓରେ ଯେଉଁ ପ୍ରାର୍ଥନା ଚ୍ୟାନେଲରେ ପ୍ରବଚକ ଜିତୁ ଦାସ ପ୍ରବଚନ ଦିଅନ୍ତି ତାଙ୍କର ଛୋଟିଆ ପ୍ରବଚନ ଅଛି ଏଠି ସେ ରୂପସା ମହୋତ୍ସବକୁ ଆସିଛନ୍ତି ପ୍ରବଚନକୁ ତାଙ୍କ କଥା ଗୁଡ଼ାକୁ ନିହାତି ମନ ଦେଇକି ଶୁଣିବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଟୋଟାଲ ସ୍କିପ୍ ନ କରି ଭଲ ଭାବରେ ପ୍ରବଚନଟାକୁ ଶୁଣିବେ କିଛି ଶିଖିଲା ଭଳିଆ କିଛି ଜାଣିଲା ଭଳିଆ କଥା ଆପଣମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ଛୋଟିଆ ଅନୁରୋଧ ଭିଡ଼ିଓକୁ ସ୍କିପ୍ ନ କରିକି ପ୍ରବଚନ ଗୁଡ଼ିକୁ ଭଲରେ ଶୁଣିବେ गोदी में संत तुलसीदास लिए राम करुणा बरसाए कमल नयन की अश्रुधार में प्रभु अंतिम स्नान कराए भगवान राम कहा पाई कांदिले पक्षी जटायु पाई गिद्ध पक्षीटा मो स्त्री को जने चोरी करी नौथला तू पक्षीटे हे की लड़ी की जीवन हारिलु मो स्त्री पाई तू जीवन देलु भगवान कांदी पकेले जटायु को कोଳରେ धरी सत्य जुगरे भगवान कांदी थिले प्रहलाद पाई त्रेता जुगरे राम कांदी थिले पक्षी जटायु पाई आ द्वापर जुगरे भगवान कृष्ण कहा पाई कांदिले ये तो हसीबा देवता केबे कांदंतिनी कृष्ण किंतु जनक पाई कांचंती का पाई मने पकांतु ना का पाई कांदिले भगवान कृष्ण का पाई गोटे पुराना हिंदी गीत गाउची आपनकर मने पड़िबा आज्ञा का पाई गाइथिले कांदिले हाँ राधा जितनी रोई रोई राधा जितनी रोई रोई कान्हा के लिए राधा जितनी रोई रोई कान्हा के लिए कन्हैया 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 उतना रोया रोया सुदामा के लिए कन्हैया उतना रोया रोया सुदामा के लिए कन्हैया उतना रोया रोया सुदामा के लिए कन्हैया उतना रोया रोया सुदामा
कन्हैया उतना रोया रोया सुधामा के लिए कन्हैया उतना रोया रोया सुदामा के लिए कन्हैया उतना रोया रोया सुदामा के लिए रात गोटे गाँ मन देकी शुणवे गोटे गाँ गाँव गोटे परिवार ए मुंडरे जनक घर गाँ से मुंडरे जनक घर ध्यान रे शुणव अन्य मनस्क हबनी तम कालिया शांत कथा गाँ ए मुंडरे जड़े धनी लोक गाँ से मुंडरे जड़े धनी लोक आ गाँ सारा सबू गरीब ए मुंडरे जो धनी लोक तार गोटे पुओ अच्छी पुअर बयस 10 वर्ष गाँ से मुंडरे जो धनी घर तार गोटे झील अच्छी झीलटीर बयस 5 वर्ष ये दुई धनी जाक कथा हेले कौन अच्छा भाई आम गोटे काम कौन ये आम गोटे काम करवा ना कौन ना तमर पुओटे अच्छी मोर झीलटे अच्छी ना हाँ तेणु गोटे काम करते आम पुओ सांगे झील जदि बाहागर कर दियंते सुबह टे रख तम पुओ सांगे झीर जदि बाहाघरटा कर दियंते ताले आमे 2 जण गाँव रे सबुठु बड़ हुंते सबु लोक माने आम कथा मानते बोले भल कथा ताले बाहाघर करदबा आमे 2 जण समुदी हो जिबा ना हाँ गाँ मझिरे बेदी बंधा हैला बेदी आउ ए बेदी ऊपर बसी 10 वर्षर पुओ सांगे 5 वर्षर झीर हाथ गंठी पड़िला बाहाघर देख मु खाली झीलटीर ना कहूँ किंतु पुओ ना कहबिनी कहले आपण माने जान देबे झीलटीर ना कौन अन्नपूर्णा जो माने पढ़ी देबे से माने जानिबे पुओटीर ना कौन झीर बयस 5 वर्ष पुओर बयस 10 वर्ष बाहागर हो गला बाल्य विवाह सरीगला बाहागर बाहागर पर झील कुआड़े जीव शाशु घर को गला कि ना 5 वर्ष छुआटा शाशु घरे कौन जानछि कौन करिवो झील बाहा सारा पर तो ता बाप घर को गला पुओ तार बाहा पड़ी घर को पड़ेगा झील जेबे बड़ हम बह जोगिया हम पुओ घर को जीव झील रहा ता बाप घरे पुओ रहा घरे गाँव रे गोटे गाँव रे घर बापा माँ सबुदिन तो समय ठीक रे जाएनी ना से दिन जो पुओर बापा कौन बेमारी धइला पुओ बापाटा मरीगला देख जदि पुओ बापा मला झीर पुओर माँ 6 मास जाइछि कि नहीं ता स्वामी मरिबा पुओर माँ पड़िला रोग सजियारे 10 वर्षर पुओ माँ गोड़ पाखे बसिला कहला मालो बापा चलीगला परे तू ही मो साहा भरोसा तू कौन एमती हेलुणी माँ मोर किए अच्छी दुनिया रे ए माँ जेते माँ अच्छ शुणी था दुनिया रे पुओ बापा पाखे पछके चली पारिबनी किंतु माँ जदि भिक मागु थाए ता पुओ को सी मनीष करदब आज्ञा मन रख कहीं बाप टंका बुड़ी करे पशि पारिबनी माँ खुद मुठी करे पशिब सत आज्ञा माँ परा आउ हाँ माँ नहीं तो खाइबा नहीं आज्ञा हाँ गोटे बढ़िया कथा कहूँ कथाटा समस्त मन रखिब ए कथाटा आम भारत रे 4टा दिग आमे ओडिशावासी हेले पूर्व दिग आमे भारतर पूर्व दिगवासी हेले ओडिशा आमे सब आमर पूर्व पश्चिम किए पश्चिम आपणकर गुजरात अहमदाबाद द्वारिका ये सब है पश्चिम उत्तर किए बद्रीनाथ केदारनाथ गंगोत्री जमुनोत्री उत्तराखंड हिमालय ये है उत्तर दक्षिण किए रामेश्वर कन्याकुमारी मु सब जाइए सब अंचल प्रवचन करके सारा भारत सारा ए सब दिग जाइए रामेश्वर कन्याकुमारी ए सब है आपणकर दक्षिण ए जो 4टा दिग भारतर आमे हेले पूर्व दिग अच्छा कहलो आम पूर्व दिगे रे तम मानकर सारा ओडिशा रे गोटे खाद्यर ना कुह समस्त घरे से खाद्य होउची किंतु माँ अक्षरटा अच्छी ता दिहरे बिना माँ रे खाद्य नहीं समस्त घरे से खाद्य होउची गोटे खाद्य सबुठी होउची सेठी माँ अक्षर अच्छी माँ नथिले खाद्य नहीं कौन मंदिर रे होउची घरे होउची डालमा
आम समस्त घरे डालमा पूर्व मन माँ अक्षर अच्छी जेबे आपण माने जीवे भी देखिए जानवे माँ अक्षर कौन पश्चिम भारत रे समस्त घरे हुए कौन आमर जमी डालमा तंकर हुए चूरमा सतना मिछ पश्चिम भारत जुआड़े जी आप पाइबे चूरमा माँ नथिले खाद्य गाई रे जदि आम उत्तर भारत जीवा बद्रीनाथ केदारनाथ गंगोत्री जमुनोत्री गोटे खाद्य समस्त घरे तैयारी हम समस्त घरे मिल कौन राजमा आपण जुआड़े उत्तर भारत जानतु राजमा चलतु दक्षिण भारत सेतुबंध कन्याकुमारी जहाँ घर को जीवे समस्त घरे गोटे खाद्य मिल माँ अक्षर थी कौन उपमा बाबा पूर्व जोर मारुना ताली धीरे धीरे कहीं मारु हाँ हाँ आम पूर्व भारत डालमा पश्चिम भारत चूरमा उत्तर भारत राजमा दक्षिण भारत उपमा जो माँ नहीं खाद्य नहीं माँ बिना खाद्य कहीं आज्ञा माँ जत बेले बिछना रे पड़िला बाप तो मरी आगे माँ पड़िला बिछना रे पुओ आसिकी माँ मुंड पाखे बसिला कहला माँ लो मु 10 वर्ष बयस बापा चलीगला तू चलीगला पर मु कहार हेबी लो माँ माँ कहला ए पुओ सुन मु एबे की आउ टिकक परे मरिबी किंतु सुन बापा मो कथा मान ना कौन जदि केते बेले विपद आसीबो जदि बाट किछि न पाइबु मने रख तो बाप नाही तू बाप छेउंड तो माँ नाही तू माँ छेउंड जदि विपद केते बेले आसे एठी काहाकू किछि कहिबुनी सीधा पळेइबु श्रीक्षेत्र धाम कालिया आगे रे ठिया हबु पतित पावन बाना को चाहि तो मनरे जहा थिबो तू मागी दबु रे पुओ सबु तते कालिया देई दबो एति की माँ कहि देला पुओ गला कौन आज्ञा माँ गोड़ पाखे बसीची माँ तार शेष निश्वास छाड़िला राम नाम सत्य हे हरि नाम सत्य हे बाप जाइथिला माँ गला आज्ञा लोक माने तो चातक भलिया अनेकी थिले ना बापा माँ चली गला पर 10 वर्षर छुआटा किछि जाननी साई पड़िशा गाँ गंडा लोक माने ये बुढ़ा ये लोकर जमी बाड़ी घर द्वार सब नहीं गले कांगाल भिकारी हो गला ए पिला कहला मते खाइबा को गंडे किए दब मने पड़िला माँ कथा मो माँ कहिथिला जदि कुआडू आसरा न पाइबू पूरी पळेइबू कालिया पाखकू बाहरिला जगन्नाथ धाम कंठरे अछि महाप्रभुंकर गोटे श्लोक कौन श्लोक आज्ञा ए बापा माँ जगत गुरु मुझे कहबी जो कथा कान पवित्र हम मुझे कथा कहबी आज्ञा जगत गुरु शंकराचार्य लेखा गोटे श्लोक गाउची आपण आगे जो श्लोक शुणा जगन्नाथ महाप्रभु निजे पलि आसती से श्लोक गाउची आपण आगे जगन्नाथंकर अति प्रिय श्लोक शालग्राम शिला शुद्ध ये संस्कृत श्लोक मन देकी शुणव कान पवित्र महाप्रभुंकर अति प्रिय श्लोक शालग्राम शिला शुद्ध शंख चक्र पशोभित सूरा सूरा सदा सेव्य तंग बंदे साधु बल्लभा बोलो हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे कौन रे सुबा आज आम आसिलु आज्ञा बलांगीर एठू 500 किलोमीटर दूर रे थिलु आमे काली राती 4टारू सेठू आमे गाड़ी छाड़िलुणी एठी आसिकी पहुंच अब टे माइक टे बंद कर दिए साउंड टाइप मो जगन्नाथ मंदिर सामने रे पहुंचला हाथ जोड़िला आहा मंदिर सामने रे ठिया एमती हाथ जोड़ी डाकिला हे कालिया शांत हे जगतनाथ जगन्नाथ महाप्रभु हेलो माँ
ଏ ମା ଯେତିକି ବଇଛ ହାଇ କାଇଁ ମାରୁଛୁ କିଲୋ ମା? ସେଇ ମା ଜୋର ହାଇ ମାଇଲାଣି, 3 ଥର ହାଇ ମାଇଲାଣି ମୋ ମା। ହାଇ ମାଇଲେ କଣ ହୁଏ? ହାଇ ମାଇଲେ କଣ ହୁଏ? କାହିଁ ହାଇ ମାରନ୍ତି? ଯଦି ହାଇ ମାରିବ ଜାଣିବୁ କଳି ଯୁଗ ପଶିଲା। ହଁ କାହିଁ କହିଲ? এটা କଳି ଯୁଗ ନା। କଳି ଯୁଗ ଚାହୁଁନି ଯେ ତମେ ମାନେ ଭଗବାନଙ୍କ କଥା ଭଲରେ ବସିକି ଶୁଣ। କାହିଁ କହିଲ? ଇରେ ସବୁ ଯଦି ଭଗବାନଙ୍କ କଥା ଶୁଣିବ ସବୁ ତ ପୁଣ୍ୟାତ୍ମା ହେଇଯିବ, ଧର୍ମୀୟ ଲୋକ ହେଇଯିବ। ଯେତିକି ପାପ କରିବ ଅଧର୍ମ କରିବ କଳି ଯୁଗ ସେତିକି ବଢିବ। ଆପଣ ମାନେ ଯଦି ଧର୍ମ ଲାଇନରେ ଯିବେ ଆଉ କଳି ଯୁଗରେ ତ ସବୁ ସରିଯିବ ନା। କଳି ଯୁଗ ଚାହୁଁଛି ତମେ ଧର୍ମ ମାର୍ଗରେ ଯାଆନି। ସେଇଥିପାଇଁ ପ୍ରବଚନ ଯେତେବେଳେ ଚାଲିଛି ନିଦ ରୂପରେ ତମ ଦିହରେ ସିଏ ବସୁଛି, ମାନେ ତୁ ଶୋଇପଡ ଆଉ ଶୁଣୁନା। ମନେ ରଖ, ଯେତେବେଳେ ହାଇ ମାରିବ ଏମିତି 2ଟା ଟିଙ୍କା ମାରିଦବ। କଣ? ହଁ ତୁ ତ ଆଗେ ମାରୁଥିଲୁ ଏଇଲେ ହାଇ, ତୁ କଣ ଠାରୁଛୁ? ତୁ ବା ଏଇଲେ ହାଇ ମାରୁଥିଲୁ, ମୁଁ ତ ଦେଖିନି କି? ସୁନା ମା ମୋର ବସ ଭଲ ଝିଅ। ଯେତେବେଳେ ହାଇ ଆସିବ ପାଟି ପାଖରେ 2ଟା ଟିଙ୍କା। କାହିଁ? ଏ 2ଟା କଣ? ରାମ। ରାମ ଯୋଉଠି ରାମ ନାମ ଥିବ ନା କଳି ସେ ଏରିଆକୁ ଯିବନି ଜମା। ତେଣୁକରି ଯେତେବେଳେ ଆଉ ସେ ମାଟି ଆଉ ହାଇ ମାରିବନି, ମୁଁ ଜାଣିଛି ଆଉ ମାରିବ। ହଁ ତ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖରେ ଠିଆ ହେଲା, ଭଙ୍ଗା ସିଲିବର ବେଲାଟେ ଧରିକି ଡାକିଲା କାଳିଆ ସାନ୍ତେ। କଣ ପାପ କରିଥିଲି ମୋ ଜୀବନରେ? 10 ବର୍ଷ ବୟସରେ ମୋ ବାପାକୁ ନେଇଗଲ, ମୋ ମା କୁ ନେଇଗଲ। ବାପା ଛେଉଣ୍ଡ, ମା ଛେଉଣ୍ଡ ମତେ କରିଦେଲୁ। କଣ ପାଇଲୁ ରେ? ଏଇ ସିଲିବର ବେଲା ଧରି ଭିକ ମାଗିକି ବୁଲୁଛି ତୋ ଦୁଆରେ, ତତେ ଭଲ ଲାଗୁଛି? ହେ ଜଗନ୍ନାଥ, ଗୋଟେ ପଦ ପୁରୁଣା କାଳିଆ ଗୀତ ଗୋଟେ ଗାଉଛି ଆପଣଙ୍କ ଆଗରେ। ଏଣେ ଯୋଉ ଝିଅକୁ 5 ବର୍ଷରୁ ବାହା ହେଇଥିଲା ସେ ଝିଅ କୋଉଠି ଅଛି? ଗାଁରେ। ଏ ପିଲା ଆସିକି ରହିଲା ପୁରୀରେ। ପିଲା ବଡ ହଉଛି ତ ସେ ଝିଅ ବି ବଡ ହଉଛି। ମଜା କଥା ଆସିବ ନା। ଏ ପିଲା କଣ କଲା? କାଳିଆ ସାନ୍ତଙ୍କ ମନ୍ଦିର ସାମ୍ନାରେ ଠିଆ ହେଇ ଗୋଟେ ପଦ ଗୀତ ଗାଇଲା। ପୁରୁଣା କାଳିଆ ଗୀତ। ଆଜ୍ଞା ଆଜିକାଲି କଣ କହିଲେ? ରାଗ କରିବେନି। ଆଜିକାଲି ସବୁ ନୂଆ। କଣ ନୂଆ? ନା ସେ ଗୀତଟା ବା ଭାଇରାଲ ହେଇଛି। ହଉ ହେଲା, ଯଦି ହେଲା। ଯୋଉ ଗୀତଟା ବର୍ତ୍ତମାନ ମାର୍କେଟରେ ହିଟ୍ ହେଇଥିବ 6 ମାସ ପରେ ଖୋଜିବ ସେ ଗୀତ ଆଉ ମାର୍କେଟରେ ନଥିବ। ସତରେ ମିଛ ଆଜ୍ଞା? କାଲି ଯୋଉ ବର୍ଷକ ତଳେ ଯୋଉ ଗୀତ ହିଟ୍ ହେଇଥିଲା ଏବେ ସେ ଗୀତ ଆଉ ବାଜୁଛି ମାର୍କେଟରେ ଆଜ୍ଞା? ନା। ଇଏ ସବୁ 6 ମାସିଆ 3 ମାସିଆ ବର୍ଷିକିଆ ଗୀତ, ଯୋଉ ହିଟ୍ ଗୀତ ସବୁ ହଉଛି। କିନ୍ତୁ ପୁରୁଣା ଗୀତ ସବୁବେଳେ ହିଟ୍। କହିବି କିଏ କିଏ ମନେ ରଖିନ ଏ ଗୀତକୁ କୁହ? ବାଧିଲା ଜାଣି କ୍ଷମା କରନ ହିଲେ ରମା, ରମଣ ଦଣ୍ଡେ ଦିଅ ଢାଳି। ତୁମକୁ ଜଗନ୍ନାଥ ଅଜବ ମନୋରଥ। ଏ ଗୀତ କିଏ ନ ଜାଣିଛି ଆଜ୍ଞା? ଏ ଗୀତ ପୁରୁଣା ହବ? ପୁରୁଣା ହବ। ସେମିତି ଖାଲି ସେତିକି ନୁହଁ। ଆପଣ ମାନେ ଫେରି ଯାଆନ୍ତୁ। ଆଜିକାଲି ରାଗ କରିବେନି ଆଜ୍ଞା, ଆଜିକାଲି ସିନେମା ଯୋଉ ଦେଖୁଛ କଣ ଅଛି? ଏ ସିନେମାରେ କଣ ଅଛି ଆପଣ ମାନେ ଜାଣିଥିବେ, ମୁଁ କହିପାରିବି। କିନ୍ତୁ ମୁଁ ଯୋଉ ସମୟରେ ସିନେମା ଦେଖୁଥିଲି ସେତେବେଳେ ସିନେମାରେ ଯୋଉ ଗୀତ ଥିଲା ତା ଭିତରେ ବି ତତ୍ତ୍ୱ ଥିଲା, ଜ୍ଞାନ ଥିଲା ସେ ଗୀତ ଭିତରେ। କଣ କଣ ସେ ଗୀତ? ପୁରୁଣା ଗୀତ। ଯଦି ମନେ ପଡୁନି ମୁଁ ମନେ ପକେଇ ଦଉଛି। କଣ କେତେ ତତ୍ତ୍ୱ ସେ ଗୀତ ଭିତରେ? बस ही अपराध में हर बार करता हूँ। कौन आ गया? पुरुना पुरुना गीत। कौन? दुनिया बनाने वाले। पुरुना। दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई। ओटा कौन बजू? ता मन को देखुनु।
अरे दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, तूने काहे को दुनिया बनाई। कितने मीनिंग आ गया है गीत अर्थ कहते हाँ? जिस देश में गंगा बहती है, देखो ना हिंदी केते सुंदर। आउ गोटे गीत मने पड़छ पुरुणा, तोर मने तेरे परे कहलाए, तोर मने तेरे परे कहलाए। मो मन होउची दर्पण, मन होउची आईना। केते मीनिंग पुरुणा गीत भितर केते अर्थ। आजिकली गीत आउ कहीं कहवा तो न कहले भल, छाड़ जी जहा कला तांको पाई बापा। सेई पुरुणा गीत रु गोटे गाउछ, बापा माँ बाप पाठ साठ पढ़िनी, बापटा पंचम फेल, ता पुओटा एमए पास गलानी। बुद्धिया किए बाप ना पुओ? आपण माने कहबे पुओटा नुआ पुरुणा पुरुणा बाप, पुओटा चालाखाना एमए पढ़लानी, बापुटा पंचम पढ़ची। पुओ बुद्धिया ए छुआ ए आग काले जेतेबेले बापा माने बुढ़ा बापा माने सब जो घर करथले, आजबेस्ट घर हो जो घर हो, घर दुआर मोरे लिखुले कौन स्वागतम सुस्वागतम अतिथि देवो भव। मो घरे अतिथि मानकर पाद पड़ू करथले ना नहीं। किंतु आजिकाली पुओ माने जेतेबेले टंका पैसा इनकम कले, सी भी छात घर कले, 2 महला 3 महला छात घर करके सी भी दुआर मोहरे लिखिले कौन बापा माने कहते मो घर को अतिथि मानकर पाद पड़ू, जी पार्छ मो घर को आस, मो घर पवित्र हम। आजिकाली पुओ माने लिखिले सावधान मो एरिया माटी कई माड़बनी, कामुड़ा कुकुर अच्छी कामुड़ो। मु कहूनी आज्ञा कौन लिखुंट आपण मैंने जापर। अरे अतिथि पाद घरे पड़ा दरकार ना न पड़ा दरकार, आम कि कर बुद्धिया किए बापा ना पुओ खाली से नुह। बाप थिला बुढ़ा, बाप कौन करुला तले बसिकी चेका माड़िकी खली पकईकी भात डाली तरकारी खाऊला। आजिकाली पुओ तमे बाहर कौन कल, एक तो भिक मागिकी खाइल, रागिबेनी आज्ञा मु हाथ जोड़ुची आपण मान। आगुरु थिला ए परंपरा कौन ना बफे, कौन बफे भिक मागिब धाइब खलटे धरिकी धाइब जिमिति घरे खाइबा पाउन। अरे भाई ये परंपरा कहीं तैयारी करछ धाइब खली धरिकी कहू कि जी मांस बारुथब तारी पाखे भाई दे दिखंड जिमिति घरे तू जमा किणिकी खाऊन। देखो ना कि अवस्था होचंती लोक देख भाई दे दिखंड से मांस जी बारुथब इमितिया डंकी बेलचा गोटे धरथब सीए सी जेड़े जोरे डाबो की बुड़े की आनिब से फुटे मांस आसो 2 फुट आसो से डंकीर माप से सी जेते मागुथब सी बुड़े की से। अरे भाई को परंपरा रे लेखा है बापा माँ 18टा पुराण आपण मानक भारत रे मो कथा टिके सुन। 18टा पुराण कौन कौन गण गोटी गोटी गण मत्स्य पुराण, मार्कंडेय पुराण, भविष्य पुराण, भागवत, वराह पुराण, वायु पुराण, विष्णु पुराण, वामन पुराण, ब्रह्मा पुराण, ब्रह्मांड पुराण, ब्रह्म वैवर्त पुराण, अग्नि पुराण, नारद पुराण, पद्म पुराण, लिंग पुराण, गरुड़ पुराण, कूर्म पुराण, स्कंध पुराण, 18 खंड पुराण। 18 पुराण भितर 4टा वेद, 108टा उपनिषद, गीता, भागवत। आपण जो बही देखंतु को बही रे लेखा अछि मनीषटा ठिया है कि खाइब लेखा अच्छे क्या को बही रे ओडिया भागवत कौन कहे वेद जानक होई मुखे राधा गोविंद प्राणित करे आत्मा सुखे राधा गोविंद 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 राधा गोविंद मधु बरुति मदर राधा गोविंद। आज्ञा को बही कौन तो मने मने काई बाडे बाहरटा काई पकई हाथ जोड़ू कौन आ भूल हेनी गोटे सूता जदि भूल भाल हम तो दिन को मोर दिन हाँ कौन कहते हाँ कौन कहते कौन हाँ ठिया है कि किए खाए ठिया है कि गोरु खाइब
ଠିଆ ହେଇକି କୁକୁର ଖାଇବ, ଠିଆ ହେଇକି ବିରାଡ଼ି ଖାଇବ। ଆରେ ମଣିଷ ଯଦି ଠିଆ ହେଇକି ଖାଏ ତା ପାକସ୍ଥଳୀରେ କ୍ୟାନ୍ସର ହୁଏ। ଆମେ କଣ କରିବା? ରାତି 10ଟା ହେଇଥିବ, ଖଲିରେ ମାଗିକି ଆଣିକି ମାଉଁସ ମାଉଁସଟା ଭଲ ହେଇଛି, ଆଉ ଟିକେ ସିଝିଥାନ୍ତା, ଖଟାରେ ଟିକେ ଗୁଡ଼ ଅଧିକ, ମିଠା ଟିକେ କମିଗଲା। କଥା ଆରେ ଖାଇଲା ବେଳେ କଥା ହବାଟା ଭୁଲ, କିନ୍ତୁ ଆମେ କଥା ହଉଛନ୍ତି। ଠିଆ ହେଇକି ଖାଇବା ନିଷେଧ, ଆମେ ଠିଆ ହେଇକି ଖାଇଲେ। ରାତିରେ ଆମିଷ ଖାଇବା ନିଷେଧ, କିନ୍ତୁ ଆମେ ରାତିରେ ବେଶୀ ଆମିଷ ଖାଇଲେ। ରୋଗ ଆମକୁ ହବନି କଣ ଆଜ୍ଞା, ତାଙ୍କୁ ହବ। ଭୁଲ ଭାଲ ଗୁଡା କରିକି ସବୁଠୁ ଜାଣିଛ, ମୁଁ ଯଦି କହିବି ଆପଣ ମାନେ ମୋ ଉପରେ ରାଗିବେ, କେହି କେହି ଲୋକ ମନ ଦୁଃଖ କରିବେ। ଜାଣିଛ ଛୁଆ, ତମ ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ମା ଆଗ କଣ୍ଟ୍ରୋଲ କର। କଣ ପାଇଁ କହିଲ? ଯେତିକି ଛୁଆ ବଏଲର କୁକୁଡା ଖାଉଛନ୍ତି ଏଟା ରୋଗକୁ କିଣୁଛନ୍ତି, ମନେ ରଖ। ଯେତିକି ଆଜି କ୍ୟାନ୍ସର କାହିଁ ବଢିଛି ଆଜ୍ଞା, କେବଳ ବଏଲର ପାଇଁ। ମନେ ରଖ, ଯିଏ ଦୋକାନ ଟିଏ ଭାଇ ଦଉଥିବ ସିଏ ମତେ ଜମା ଭଲ ପାଇବନି, ଗାଳି ମନ୍ଦ ଦେଲେ ଦଉ, ସତ ଯୋଉଟା କହୁଛି। ଆରେ ହେ, ଯାହାର ବାପ ମା ଅଛନ୍ତି ତାକୁ କହନ୍ତି ବାପକା ବେଟା। ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମତେ ଜଣେ କିଏ ଠିଆ ହେଇକି କୁହ ବଏଲର ବାପ କିଏ ତା ମା କିଏ? ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ କେତେ ପଡିଛି ତା ଉପରେ ଦେଖିଛ? ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ ପଡିଛି ବଏଲର ଉପରେ। ଆରେ ଖାଲି ଇଞ୍ଜେକ୍ସନ ରୁ ଯୋଉଡାକ ସେଗୁଡାକୁ ଖାଉଛ, କ୍ୟାନ୍ସର ହବନି? ଏ ବାପା ମା ମତେ ରାଗ କରିବେନି, ଦୁଃଖ କରିବେନି ମନ, ମୁଁ ଯାହା କହୁଛି ସତ ହିଁ କହୁଛି। କାହିଁକି ଏମିତି ହଉଛ ବାପା? କାହିଁକି ରାତିରେ ଠିଆ ହେଇକି ଖାଉଛ, ପୁଣି ଭିକ ମାଗି ଖାଉଛ? ଛାଡ। ଯଦି ଛୁଆର ଜନ୍ମଦିନ, ତମେ କଣ କରୁଛ? ମୋ କଥା କହୁଥିଲା ରେ, ପୁରୁଣା ଗୀତଟେ ଗାଇବି। ଛୁଆର ଜନ୍ମଦିନ କଣ କରୁଛ? ଛୁଆ ତା ସାଙ୍ଗ ମାନଙ୍କୁ ଡାକିଦବ, ଏଟେ ଏଟେ ବେଲୁନ ଟାଙ୍ଗିଦବ ଦୁଆର ମୁହଁରେ, ମହମବତୀ ଆଣିବ, ଗୋଟେ ଏଡିକି କେକ୍, ଆଜିକାଲି ସବୁ କେକ୍ ହେଲାଣି, ହଁ କେକ୍ ଆଣିକି ଥୋଇବ, ତା ମହମବତୀ ଥୋଇଦବ। ଏଠୁ କହିବ ତା ବାପା ମା ଥେବେ, ମୋ ପୁଅର ଜନ୍ମଦିନ, ବାପା ମା ଦେଖ ଜ୍ଞାନ କେମିତି ଦଉଛନ୍ତି ଆଜିକାଲି ବାପା ମା। ମହମବତୀ ଲଗେଇ ଦେ, ପୁଅ ଲଗେଇଦବ। ଲଗେଇ ସାରିଲା ପରେ ପୁଅକୁ କହିବେ ବେଟା ଫୁକେ ବୁଝା ଦେ, ମାନେ ଫୁଙ୍କିକି ଲିଭେଇ ଦେ। ମତେ ଏତିକି କହିବ, ଛୁଆର ଜନ୍ମଦିନ ମାନେ ଆଗାମୀ ବର୍ଷକୁ ଆମେ ସ୍ୱାଗତ କରୁଛନ୍ତି ନା। 2025 ମସିହା ଯେତେବେଳେ ଗଲା, 26 ମସିହା ଯୋଉଦିନ ଆଇଲା, ତମେ ମାନେ ସବୁ ଦୀପ ମହମବତୀ ଜଳଉଥିଲ ନା ଲିଭଉଥିଲ? କଣ କରୁଥିଲ? ଜଳେଇବ ନା, କାଇଁ ସ୍ୱାଗତ କରିବ। ଯଦି ସେ ବର୍ଷକୁ ଆମେ ସ୍ୱାଗତ କଲେ, ମହମବତୀ ଜଳେଇବା କଥା ନା ମହମବତୀ ଲିଭେଇବା କଥା? ଏକ। ଦ୍ୱିତୀୟ, ମହମବତୀରେ କେମିତି ଲିଭଉଛି ନା ଫୁଙ୍କିକି। ମୁଁ ଯେତେବେଳେ କୁନି ଛୁଆ ହେଇଥିଲି, ଆମ ଘରେ ଥିଲି, ଆମର ଯେତେବେଳେ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ ନଥିଲା, ଲାଇନ ନଥିଲା, ଆମ ଘରେ ଡିବି ଜଳୁଥିଲା, କିରାସିନି ଗୋଟେ ସଳିତା ଥବ, ଡିବି ଜଳୁଥିଲା। ରାତି ପାହିଗଲା, ମୋ ଜେଜେମା ମତେ କହିଲା, ଏ ଟୋକା, ମୋ ଜେଜେମା, ଏ ଟୋକା। ବୋଲି କଣ? କହିଲା ଡିବିଟା ଲିଭେଇ ଦେ, କିରାସିନି ସରିବ, ଦିନ ହେଲାଣି। ମୁଁ ଯାଇକି ଫୁ ଲିଭେଇ ଦେ। ମୋ ଜେଜେମା ଠାଇକିନି ଚାପୁଟେ ପିଟିଲା। ବୋଲି ମତେ କାହିଁ ମାଇଲୁ? ଜେଜେମା କହିଲା, ହେଇରେ ଚଣ୍ଡାଳ, ନିଆଁକୁ ଫୁଙ୍କିକି ନିଆଁକୁ ଲିଭାଯାଏ। ବୋଲି ଆଉ ଫୁଙ୍କିଲେ କଣ ହବ? ମୋ ଜେଜେମା କହିଲା, ଅଗ୍ନିପା ଦେବତା। ମୁଁ କହିଲି ହଁ। କହିଲା ଦେବତାଙ୍କ ଉପରକୁ ଛେପ ପକଉଛୁ, ଏରେ ଫୁଙ୍କିଲେ ତ ଛେପ ପଡିଲାନି ନା? ହଁ, ଜୀବନରେ କେବେ ନିଆଁକୁ ଫୁଙ୍କିକି ଲିଭେଇବୁନି, ମୋ ଜେଜେମା କହିଥିଲା ଛୁଆ ଦିନରେ। ଆପଣ ଦେଖିଛନ୍ତି ମନ୍ଦିରରେ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ ଯେତେବେଳେ ଧୂପ ଲଗାନ୍ତି, ନିଆଁ ଜଳେ ଫୁଙ୍କିକି ଲିଭାନ୍ତି କି? ଧୂପ କେମିତି ଲିଭାନ୍ତି? ଏମିତି ହାତରେ ହଲେଇକି ଲିଭେଇବେ, ଫୁଙ୍କିକି କେବେ କେହି ନିଆଁ ଲିଭାଏନି। କିନ୍ତୁ ତମ ଛୁଆକୁ ତମେ ପରାମର୍ଶ ଦଉଛ, ଛୁଆ ଫୁଙ୍କିକି ଲିଭା, ଯେମିତି ତୋର ଅମଙ୍ଗଳ ହଉଥିବ ବର୍ଷ ସାରା। କୋଉ ନ୍ୟାୟ ଆଜ୍ଞା? କୋଉ ନ୍ୟାୟ? ଆଗରୁ ଥିଲା ଏ କଥା। ବାସ୍ତବ ଛୁଆର ଜନ୍ମଦିନ କେମିତି କରିବା ଦରକାର? ଆମ ଶାସ୍ତ୍ର ବେଦ କଣ କହେ? ମାନ କଣ କହେ ଶାସ୍ତ୍ର? ଛୁଆର ଜନ୍ମଦିନ କେମିତି କରିବ? ଶୁଣ, ଯୋଉଦିନ ଛୁଆର ଜନ୍ମଦିନ, ପ୍ରଥମେ ଛୁଆ ଆଗେ ସକାଳୁ ତାକୁ କହିବ ତୁ ଗାଧେଇକି ଆ। ଆଉ ଯୋଉ ପାଣିରେ ଗାଧେଇବ, ସେ ପାଣିରେ ଟିକେ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ପକେଇବ। ମନେ ରଖ, ଛୁଆକୁ ହଳଦୀ ପାଣିରେ ସକାଳୁ ଗାଧେଇ ଦବ। ଗାଧେଇ ସାରିବା ପରେ ତାକୁ କହିବ ବାପା, ଘର ଠାକୁରଙ୍କୁ ଆଗେ ଯାଇକି ମୁଣ୍ଡିଆ ମାରିକି ଆ। ଘର ଠାକୁରଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିକି ଆସିବା ପରେ ତାକୁ ଶିକ୍ଷା ଦିଅ
ଘରେ ଯେତିକି ଗୁରୁଜନ ମାନେ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କ ପାଦ ଧୂଳି ଆଣିକି ମୁଣ୍ଡରେ ମାର। ସମସ୍ତଙ୍କ ପାଦ ଧୂଳି ମୁଣ୍ଡରେ ମାରିବା ପରେ ତା ହାତରେ ଭାତ ରୁଟି ଯାହା ଖଣ୍ଡେ ଦିଅନ୍ତୁ। ଯୋଉଠି ଗୋମାତାଟିଏ ଥିବ, ଗୋମାତା କିମ୍ବା ବୃଷଭ ଷଣ୍ଢଟିଏ ଥିବ, ଯାହା ତାକୁ ଖୋଇ ଦେଇକି ଆସିବୁ। ଗୋମାତା ସେବା, ଗୁରୁଜନଙ୍କ ସେବା ସାରିବା ପରେ ନୂଆ ପ୍ୟାଣ୍ଟ ସାର୍ଟ ପିନ୍ଧେଇ ଦିଅ, ତାକୁ ନେଇକି ମନ୍ଦିର ଯାଅ। ମନ୍ଦିରରେ ଦେବତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ କର, ଭୋଗ ଲଗାଅ। ସେଠୁ ଆସିଲା ବେଳେ ଅନ୍ଧ, ମୂକ, ବଧିର, ଅକର୍ମଣ୍ୟ ଯାହାକୁ ଦେଖିବ କିଛି ଦାନ କର ତା ହାତରେ। ଦାନ ପରେ ଘରକୁ ଆସ ଏବଂ ଘରେ ଗୋଟେ ଖସା ଲଡୁ ତାକୁ ଦିଅ ଖାଇବା ପାଇଁ। ମନେ ରଖ, ଜନ୍ମଦିନରେ ଖସା ଲଡୁ ଦବ, କାରଣ ଖସାଟା ହଉଛି ବିଘ୍ନ ବିନାଶକ ଶସ୍ୟ। ଜନ୍ମଦିନରେ ଖସା ଲଡୁଟେ ଦିଅ, ସେ ଖସା ଲଡୁ ଖାଉ। ଖାଇସାରିବା ପରେ ପୁଅକୁ ଛୁଆକୁ କୁହ ତୋର ହେବେ, ଖାଇବେ, ସମସ୍ତେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବେ, କଲ୍ୟାଣ କାମନା କରିବେ, ଯେଝା ଘରକୁ ଯେଝେ ଯିବେ। ଇଏ ହଉଛି ଆଜ୍ଞା ଜନ୍ମଦିନ। ଆପଣ ନିଜେ କହନ୍ତୁ, ଆକୁ କରିବା ନା କେକ୍ କାଟିକି ହାପି ବାର୍ଥଡେ ଟୁ ୟୁ ଅଲଣା ଗୁଡା। ଆରେ ଏ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସଭ୍ୟତାକୁ କାହିଁକି ଆପଣେଇ ନଉଛ? କ୍ଷତି ହଉଛି ନିଜର। ଏ ବାପା ମା, ଏ ଟୋକା ଠିଆ ହେଲା ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମନ୍ଦିର ଆଗରେ, ଗୋଟେ ପଦ ଗୀତ ଗାଇଲା, ପୁରୁଣା ଗୀତ। ସତ୍ୟବାଦୀ, ସତ୍ୟବାଦୀ ଗୋବିନ୍ଦ ରାଧା ମୋହନ, সত্যবাদী গোবিন্দ রাধা মোহন, সত্যবাদী গোবিন্দ রাধা মোহন, সত্যবাদী গোবিন্দ রাধা মোহন, সত্যবাদী গোবিন্দ রাধা মোহন। দুঃখ দুরিত করবারে দহন, দুঃখ দুরিত করবারে দহন, দুঃখ দুরিত করবারে দহন, সত্যবাদী গোবিন্দ রাধা, সত্যবাদী গোবিন্দ রাধা, সত্যবাদী গোবিন্দ রাধা। আহা, গোটিয়ে পদ, গোটিয়ে পদ। গফর যুগরে নন্দ গৌড় ঘরে, গাই চরাইল বৃন্দাবন ভিতরে, গাই চরাইল বৃন্দাবন ভিতরে, গাই চরাইল বৃন্দাবন ভিতরে। গোপাল পুয় সঙ্গে খেলিল নানা রঙে, গোপাল পুয় সঙ্গে খেলিল নানা রঙে। বণরে বণ ভোজি কলকে দেশ রাগে, বণরে বণ ভোজি কলকে দেশ রাগে। আহে হরি कौन से बापा तुम याद मोबाइल गपुच बापा याद
डिस्टर्ब मत काहे तुम आगे काहे डिस्टर्ब करछ मते हां दयालु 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 करिकृत दुड दुड प्रमत मत बल्कि तिरो छद साम रस रस केली पुरो सार केली पर पर माथ परायण लोक गति दयालु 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 दिन जन रचन सत्य मागी गोविंद राधा सत्यमागी गोविंद राधा मोहन सत्यमागी गोविंद राधा मोहन से शब्द बंदाउछि सत्यवादी छंदा पयरे बंधा हेबि कालो कालो भापर चुरी बधाई भी कालो कालो भाबर चूरे बधाई भी कालो कालो भाबर चूरे दिन कृष्ण गहई अभय पाद दुई दिन कृष्ण हई अभय पाद धुई तुझे संभाली थिबी नेत्र चौकी देई तुझे संभाली दिवी नेत्र चौकी दे आहे हरि आहे हरि दयालु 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 ओहो हाँ ओहो हाँ गोटे ताली एटा नुहे आता हाँ दयालु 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 छोटा चोबी गल चुल प्रवाह प्रापित स्थले गले बलम जलम पिता भुजंग तुंग मालिका दयालु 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 छोटा चोबी गल चुल प्रवाह प्रापित स्थले गले बलम जलम पिता भुजंग तुंग मालिका दयालु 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 ठग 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 चुल जला टप टप बके किशोर चंद्रशेखर रति प्रतीक्षा बाबा दयालु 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 यम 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 नीना तो बच्चम होय चकार चंद्र तंड बतन उतन शिव शिव दयालु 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 दिन जन रचन सत्यवादी गो आहा सत्यवादी गोविंद राधा मोहन सत्यवादी गोविंद राधा मोहन सत्यवादी गोविंद राधा मोहन दुख दुरित करबारे गहन दुख दुरित करबारे गहन सत्यवादी गोविंद सत्यवादी गोविंद राधा मोहन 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 आनंद कंद भगवान की कौन बजेलु रे ओ सुना पु संतोष सर धन्यवाद आपण जीतू सर बहुत धन्यवाद हाँ हाँ अरे एमाने पिला
ଆଙ୍କୁ ଯଦି ଧନ୍ୟବାଦ ଦବୁ ଏମାନେ ଖଟିବେ ଭବିଷ୍ୟତରେ। ଏଟା ବା ବୁଢାଟା, ତାକୁ କହିଲେ କଣ ହବ? ଏ ବାପା ଏମିତି ଦୁଆର ମୁହଁରେ ଠିଆ ହେଇକି ଭିକ ମାଗୁଛି କାଳିଆ ସାନ୍ତେ, ଭିକ ମାଗୁଛି ଦୁଆର ମୁହଁରେ। ଆଜ୍ଞା ପିଲା ବଡ ହଉଛି, ଝିଅ ଏଣେ ପହଞ୍ଚିଲାଣି 20 ବର୍ଷରେ। ପିଲା ବୟସ କେତେ? 5 ବର୍ଷ ବଡ ନା? ପିଲାର 25, ଝିଅର ହେଲାଣି 20। ଝିଅର ବାପା ମା ତେଣେ ଚିନ୍ତା କଲେ, କହିଲେ କଣ କରିବା? ଇରେ ଯାହା ସାଙ୍ଗରେ ଛୁଆ ଦିନରେ ବାହାଘର କରିଥିଲେ ହେଟା ତ ଭିକ ମାଗିକି ବୁଲୁଛି, ଆମ ଝିଅକୁ କଣ ଭିକାରୀ ସାଙ୍ଗରେ ଦବା? କହିଲା ତାହେଲେ କଣ କରିବା ନା, କିଏ ଗୋଟେ ଧନୀ ଘରର ପୁଅ ସାଙ୍ଗରେ ଯୋଗାଡ଼ କର, ବାହାଘର କରିଦବା। ସେଇଆ ହେଲା। ଗାଁରେ ଜଣେ ଜମିଦାର, ତାର ଜଣେ ପୁଅ ଗାଁ ବାହାରେ ଆଉ ଗୋଟେ ଗାଁର, ତାର ଗୋଟେ ସୁନ୍ଦରିଆ ପୁଅ, ତା ସାଙ୍ଗରେ ଯୋଗାଯୋଗ କରିଦେଲେ ଆସନ୍ତା ପୂର୍ଣ୍ଣମୀ ଦିନ ତମେ ବର ବେଶ ହେଇକି ଆସିବ, ମୋ ଝିଅକୁ ବୋହୂ କରିକି ନେଇଯିବ। ଏ ଖବରଟା ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା ପାଇଲା। ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା କିଏ? ଏଇ ଯୋଉ 5 ବର୍ଷର ଝିଅ ଥିଲା, ଯିଏ ବାହା ହେଇଥିଲା। କହିଲା ହେ, ଆରେ ମତେ ଯେତେବେଳେ 5 ବର୍ଷ ବୟସ ହେଇଥିଲା ମୋ ସ୍ୱାମୀ ସହିତ ମୋର ହାତ ଗଣ୍ଠି ପଡିଥିଲା, ମୋର ବାହାଘର ହେଇଥିଲା। ମୋ ବାପା ମା କଣ କହିଲେଣି, ମତେ ଆଉ ଜଣଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ବାହାଘର କରିଦେବେ। ମୁଁ ହିନ୍ଦୁ ନାରୀ, କେମିତି କଣ କରିବି? କଲା କଣ? ଗୋଟେ ଚିଠି ଲେଖିଲା ତା ସ୍ୱାମୀ ପାଖକୁ। କଣ ଲେଖିଲା? ସ୍ୱାମୀ ଜାଣିବ ପୂର୍ଣ୍ଣମୀ ଦିନ ମୋର ଆଉ ଜଣଙ୍କ ସହିତ ବିବାହଘର ହଉଛି। ମୁଁ ତମ ଛଡା କୋଉ ଛୁଆ ଦିନରେ ଯୋଉ ବାହାଘର, ସେ ବାହାଘରକୁ ମୁଁ ସତ ଭାବିଛି। ତମ ଛଡା ଯଦି ଆଉ କୌଣସି ପୁରୁଷ ମୋ ହାତ ଧରେ, ମୁଁ କଥା ଦଉଛି ତମକୁ, ମୁଁ ମରିଯିବି ବି। ଆଉ ଯଦି ମତେ ପାଇବାକୁ ଇଚ୍ଛା, ପୂର୍ଣ୍ଣମୀ ପୂର୍ବ ଦିନ ଆସି ଯେମିତି ମୋ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବ, ନହେଲେ ତମ ସ୍ତ୍ରୀକୁ ତମେ ଆଉ ପାଇବନି। ଲେଖିଦେଲା ଚିଠିଟା। କିଛି ତୀର୍ଥଯାତ୍ରୀ ତୀର୍ଥ କରିବା ପାଇଁ ପୁରୀ ଯାଉଥିଲେ, ତାଙ୍କ ହାତରେ ଚିଠିଟା ଏ ଝିଅ ଦେଇଦେଲା ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା। କହିଲା ଶୁଣ, ପୁରୀ ଦୁଆର ମୁହଁରେ, ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦୁଆର ମୁହଁରେ ଭଙ୍ଗା ସିଲିବର ବେଲା ଧରି ଯିଏ ଗୀତ ଗାଉଥିବ ତାକୁ ଏ ଚିଠିଟା ଦେଇଦବ। ଚିଠି ନେଇ ଚାଲିଲେ ତୀର୍ଥଯାତ୍ରୀ ମାନେ। ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲେ, ପତିତ ପାବନ ବାନାକୁ ଚାହିଁଲେ, ଚିଠିଟି ନେଇକି ଧରେଇ ଦେଲେ। ଆଚ୍ଛା ବାବା, ତମ ସ୍ତ୍ରୀ ଏ ଚିଠି ଦେଇଛି, ନିଅ। ଚିଠିଟା ପଢିଲା। କଣ ଲେଖା ହେଇଛି ଚିଠିରେ? ସ୍ୱାମୀ, ପୂର୍ଣ୍ଣିମା ଭିତରେ ଯଦି ପହଞ୍ଚିବ ତ ତମ ସ୍ତ୍ରୀକୁ ପାଇବ, ନହେଲେ ତମ ସ୍ତ୍ରୀକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଭୁଲିଯିବ। ଯୋଉଦିନ ଚିଠି ପାଇଲା, ଆରେ ପୂର୍ଣ୍ଣିମା ତ ତା ପରଦିନ। କହିଲା ଏଠୁ ତ ମୋ ଶ୍ୱଶୁର ଘର 8 ଦିନର ବାଟ, ମୁଁ ତ ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ମର ଯାଇଥିବ। ରାତି ପାଇଲେ ପୂର୍ଣ୍ଣିମା। ଏ ମା, ଆଗରେ ଭିଡିଓ କଲ ଚଲେଇଛୁ, ରହ। ଜୀବନ ସାରା ମତେ ମୋବାଇଲରେ ଦେଖୁଛୁ, ଏଠି ବି ସିଏ ଦେଖିବ। ଇଲୋ ମା, ଡାଇରେକ୍ଟ ଦେଖୁନୁ। ହଁ, ଗୋଟେ ଛୁଆଙ୍କର ଆଗ୍ରହ ଆଉ କଣ। ହଉ ଲୋ ମା, ବସ ବସ। କଲା କଣ? କଲା ହେ କାଳିଆ ସାନ୍ତ, ରାତି ପାଇଲେ ପୁନେଇ, ମୁଁ ତ ପହଞ୍ଚି ପାରିବିନି, ଏଠୁ ତ 8 ଦିନର ବାଟ ମୋ ଶ୍ୱଶୁର ଘର। ମୁଁ ଯିବି କେମିତି? ବାପା, 22 ପାଉଛର 10 ନମ୍ବର ପାଉଛ ଉପରେ ଖଣ୍ଡେ ମାଙ୍କଡା ପଥର ପକେଇଲା, ମୁଣ୍ଡ ଦେଇକି ମାଙ୍କଡା ପଥରରେ ଶୋଇଲା। କହିଲା ହେ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁ, ସତରେ ଯଦି ତୁ ସତ ହେଇଥାଉ, କାଲି ରାତି ପାହିଲା ବେଳକୁ ମୁଁ ଯେମିତି ଏଠି ନଥିବି, ମୁଁ ଯେମିତି ମୋ ଶ୍ୱଶୁର ଘର ଦୁଆର ମୁହଁରେ ଥିବି। ତୁ ଯଦି ସତ ହେଇଥାବୁ ମତେ କରିକି ଦେଖେଇବୁ। ଏତିକି କହି 10 ନମ୍ବର ପାଉଛରେ ଖଣ୍ଡେ ମାଙ୍କଡା ପଥର ମୁଣ୍ଡ ତଳେ ଦେଇ ଏ ଟୋକା ଶୋଇଲା। ରାତି ସାରା ଡାକିଛି କାଳିଆ ଶାନ୍ତକୁ। କଣ ଡାକିଲା? ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗୋବିନ୍ଦ ହରେ ମୁରାରେ, ହେ ନାଥ ନାରାୟଣ ବାସୁଦେବ
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव पितृ मातु स्वामी सखा हमारे पितृ मातु स्वामी सखा हमारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव कृष्ण कृष्ण हरे कृष्ण हरे हरे कौन गाई हरे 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 बढ़िया बढ़िया महाभारत सीरियल टाक पूरा गाई तू डिटो करदेला बा तू बचबू नहीं कि रे हौ हौ र र पाटी करनी र दुआर मुहरे र 10 नंबर पाउछरे मुंड तले मांकेड़ा पत्थर देकी शोइला शांते राति पाहिला बेलू जमीती मु पहुंची देवी मो ससुर घर दुआर मुहरे शोइला भगवान को डाकुची भगवान मो स्त्री को बंचाई दियो ठाकुरे मु जदि आज राति भितर न पहुंचबी काली मो स्त्री मरीजिब भगवान ताको बंचाई दियो सोईची सोईची राति पाहिला निद भांगिला आखि मली मली उठिला रे मंदिर कुआडे गला मो कालिया शांतर मंदिर काई मु तो 22 बाछरे शोईथिली मुंड तले माकेड़ा पत्थर दे से पत्थर काई कोठी शोईची ओटे 3 महला कोठा घर ता आगे देख भगवान कर की लीला ए माँ बापा आमे भगवान को जेतिकी विश्वास करिबा भगवान आम पई सेतिकी आज्ञा जदि विश्वास नथब भगवान केबे नुह आपणकर पोड़ाडीहा ग्रामर ये पवित्र पुण्य अनुष्ठान मालू मते गोटे कथा कहब मु 2 घंटा हला आइले कहल तमे सब बस ये शीतरे मध्य केते ठिया हिचंती लोक देखिल चारिपटे सतना मिछ अच्छा ए मा ए तमे सब कौन कुह कष्ट कले सत नाई कथा कुष्ठ मिले जदि सत कष्ट किए करुच्ची तमे माने बसिकी देखुच कष्ट करुच ना से माने ठिया होइकी देखुचंती कष्ट करुचंती जो माने ठिया होइचंती ताले कष्ट सिए कले कुष्ठकार तांकर ना तमर नु जेतिकी बसिच थरे मुंडिया मारुची जेतिकी ठिया होइच 2 थर लेखे मुंडिया मारुची रे भाई तुमको 2 थर लेखे भलरे थाओ सब एते कष्ट रे शीतरे मध्य ठिया होइकी देखुच अहो भाग्य मोर आउ हां ए अनुष्ठान ए जो पोड़ाडीहा ग्राम रे ए जो पवित्र अनुष्ठान सबुठु आनंद अवश्य मते 2 घंटा बसई देले बसा घरे दुख नहीं कारण जहाँ घरे मु थिली से भारी भद्र लोक भारी बढ़िया लोक तांकरी घरे मु रही आउ ये कमिटी रो छुआ माने जेतिकी युवक माने पिला माने सब अछंती ए कमिटी रो ई छुआ माने एते भद्र एते भलो पिला मालू मु परा सारा भारत बुलुची मु कोन अनुष्ठान देखुनी ना अनुष्ठान जानुनी किंतु ये छुआ गुडा को एते भलो पिला
ମୁଁ ଯଦି ଗୋଟେ ଗ୍ଲାସ ପାଣି ମାଗୁଛି 3 ଜଣ 3ଟା ଗ୍ଲାସରେ ପାଣି ଧରିକି ଠିଆ ହଉଛନ୍ତି। ଏତେ ଭଲ ପାଇବା କିଛି ତ ଦେଇପାରିବିନି ଗରିବ ବ୍ରାହ୍ମଣ, ଖାଲି ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ନିବେଦନ କରିବି ଶାନ୍ତେ ମୋ ଗାଁର ଯେତିକି ଛୁଆ ଯୁବକ ମାନେ କମିଟିରେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଘଣ୍ଟ ଘୋଡେଇ ରକ୍ଷା କରିଥା ଭଗବାନ। ହେ ବାପା ମା, ଶ୍ୱଶୁର ଘର ଦୁଆର ମୁହଁରେ ଶୋଇଲା, ରାତି ପାହିଲା, ଶ୍ୱଶୁର ଶାଶୁ ଆସିକି ଦେଖିଲେ କିରେ ହେ ଇରେ କାଲି ପା ଆମ ନୂଆ ଜୋଇଁ ଆସିବ ଆମ ଝିଅକୁ ବାହା ହବ, ଇଏ ପୁରୁଣା ଜୋଇଁ କେମିତି ଖବର ପାଇଲେ ଆଜି କଣ ପଳେଇ ଆଇଲାଣି? କଣ କରିବା, ଆକୁ ଯଦି ଘରକୁ ନ ଡାକିବା ଗାଁ ଲୋକ ତ ନିନ୍ଦା କରିବେ ନା, କହିବେ ଦେଖ ହୋ ଗରିବ ହେଇଗଲା ବୋଲି ଜୋଇଁଟାକୁ ପଚାରୁନାହାନ୍ତି। କରିବା କଣ? ଆରେ ଅଡୁଆ ତ ହେଲା, ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ଚିନ୍ତାରେ ବୋହୂ ମାନେ ଘରୁ ଆଇଲେ। କୋଉ ବୋହୂ? ଏ ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣାର 7 ଭାଉଜ, 7 ପୁଅ ନା, 7ଟା ସ୍ତ୍ରୀ ତାଙ୍କର, 7 ବୋହୂ ଏମାନେ ଆଇଲେ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ପାଖରେ। କହିଲେ ବାପା କାହିଁ ଭାବୁଛ ମ? କହିଲେ ଆରେ ପୁରୁଣା ଜୋଇଁ ଆସିଲାଣି, ରାତି ପାଇଲେ ପା ନୂଆ ଜୋଇଁ ଆସିବ, କଣ କରିବା? ଝିଅ ତ ଗୋଟେ, 2ଟା ଜୋଇଁ ଆଇଲେଣି, କରିବା କଣ? ବୋହୂ ମାନେ କହିଲେ ବାପା ଗୋଟେ କାମ କର ନା, କଣ ନା ଆଦର କରିକି ତମ ଜ୍ୱାଇଁକି ତମେ ଘରକୁ ନେଇଯାଅ ହେଲା, ନହେଲେ ଲୋକ ହସା ହବ। ଆଦର କରିକି ଘରକୁ ନେଇଯାଅ, ଆମେ ଯୋଉ 7 ବୋହୂ ତମର ତାର ତ ଶଳା ଭାଉଜ ନା, ଆମେ 7 ଜଣ ଯାକ ତମ ଜ୍ୱାଇଁ ପାଇଁ ଆମେ ମଣ୍ଡା ପିଠା ତିଆରି କରିବୁ। କି ପିଠା? ମଣ୍ଡା ପିଠା। ମଣ୍ଡା ପିଠା ଭିତରେ କଣ ଥାଏ? ପୁର। ବୋହୂ ମାନେ କହିଲେ ମଣ୍ଡା ପିଠା ଭିତରେ ଯୋଉ ପୁର ଦିଆଯିବ ସେଇ ପୁରରେ ଆମେ କାଳକୂଟ ବିଷ ମିଶେଇ ଦେବୁ। ତମ ଜୋଇଁ ଖାଇବ, ଖାଇକି ତାକୁ ମରିବ, ଆଉ ସିଏ ମରିବା ପରେ ତମ ନୂଆ ଜୋଇଁ ଆସିବ, ତମ ଝିଅକୁ ବାହାଇ ପଡି ପଳେଇବ, ସଇଲା କଥା ଆଉ କଣ? ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର କହିଲେ କେତେ ବୁଦ୍ଧିରେ ତମର ବୋହୂ ମାନେ, ଯା ଆଦର କରିକି ଜ୍ୱାଇଁକି ଘରକୁ ନେଇଯାଅ। ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ଆସ, ଆରେ ଜ୍ୱାଇଁ ପୁଅ ବାହାରେ କଣ ବସିଛ, ଘରକୁ ଆସ। ଆଦର କରି ଯେତେବେଳେ ଘରକୁ ନେଇଗଲେ, ହେ ମା ରାଗିବନି, 4ଟା କୁକୁର ଆଜ୍ଞା ଦୁନିଆରେ। କେତେଟା? 4ଟା କୁକୁର। କିଏ କିଏ? 4 କୁକୁର। एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे, एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे। এটা কোন বজেইলু বাজা ঘন্টা? এই বল বাজা ঘন্টা, আউ থরে বজেইবু, সেইটা আউ থরে বজেইবু। एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे, एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे, एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे, एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे। खंडे बाजा गिरे आउ। हां ना 4 प्रकार कुकुर आ गया। किए किए देखो, एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे। देखिबो गोटे कुकुरटे, माई कुकुरटे जाउथबो, ता पछरे 5-7टा छुआ जाउथबे, ता मां तांको चाटुथबो, क्षीर दउथबो, पाळिला। देखिबो गोटे गोटे कुकुर सियाडू आसीबे, तांको बेक खंडिया हेई जाइथबो, गंध होउथबो। ये कुकुरडा आसीबे जो छोट छुआ उडा थिबे, तांको सब कामुडी की मार देबे। 2 प्रकार मु कहिछि, 4 कुकुर 2। एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे, एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे। 2 गले आउ 2 रागिबोनी। 2 गले 3 नंबर, एक कुत्ता एक कुत्ता भौणी घरे भाई, एक कुत्ता एक कुत्ता भौणी घरे भाई, एक कुत्ता कौना मो बापा रे। अरे जदि जोई जो दिन पहलू दिन शशुर घरे पहुंचब, पहलू नुआ को जो जाइथब,
ଆଉ କାହାର କଣ ଯାଉ ନ ଯାଉ ତା ଶାଶୁ ଯିଏ ତା ଅଣ୍ଟାରେ ଲୁଗା ରହିବନି ସେଦିନ। ମୋ ଜୋଇଁ ଆଇଛି ଶ୍ୱଶୁର ବୁଢାଟି ମଲା ସେଦିନ। ମୋ ଜୋଇଁ ପାଇଁ ମାଛ ଆଣିବ, ମାଉଁସ ଆଣିବ, ଅଣ୍ଡା ଆଣିବ, ଶାଗ ଆଣିବ, ପୋଟଳ ଆଣିବ, ବାଦାମ ଆଣିବ, ପନିର ଆଣିବ, ଛତୁ ଆଣିବ, ବିଲାତି ଆଣିବ, କୋବି ଆଣିବ। ଇଏ ଲିଷ୍ଟ ବୁଢାଟା ବୋହି ବୋହି ସେଦିନ ମଲା। ସବୁ କରିକି 13 ତରକାରୀ 6 ପ୍ରକାର ଭଜା ଗୁଆ ଘିଅ ଭାତରେ ଦେଇକି ଶାଶୁ ମୁଣ୍ଡରେ ଓଢଣା ଟାଣିକି ଠିଆ ହେଇଥିବ, ଜୋଇ ଖାଇ ବସିଥିବ। ବାପା ବୁଢୀ ମଣିଷ ଯାହା ଯେତିକି ଆଇଲା କରିଛି ଖାଇଦବ ବାପା। ହଁ ମା ବଢିଆ ହେଇଛି, ହଁ ବାପା। ଗଲା ଇଏ ପହିଲୁ ଦିନ। ସେଇ ଜୋଇଁ ଯଦି ଶ୍ୱଶୁର ଘରେ 15 ଦିନ ରହିଗଲା, 15 ଦିନିଆ ଦିନ କଣ ହବ? ଭାତ, ମସୁର ଡାଲି, ଆଳୁ ଭର୍ତ୍ତା। ବାପା ପାରିଲିନି, ବୁଢୀ ମଣିଷ ଯେତିକି କରିଛି ଖାଇଦବ ବାପା, ଆଉ କଣ କରିବା। ତଥାପି ନିଲଜ ଜୋଇଁ ଯଦି ଖାଇଲା, ଖାଇକି ଯଦି ଆଉ 15 ଦିନ ରହିଲା, ମାସେ ଗଲେ ଶାଶୁ ଗୋଟେ ବ୍ୟାଗ ହାତରେ ଧରେଇ ଦବ, ବାପା ଗାଁ ମୁଣ୍ଡରେ ହାଟ ହଉଛି, ଜନ୍ଦିଟା ପରିବା ନେଇ ଆସିବ। ସେ ଜୋଇଁ ପଣିଆ ଗଲା। एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे, एक कुत्ता कुत्ता पाले, एक कुत्ता कुत्ता मारे, एक कुत्ता भूणी घरे भाई, एक कुत्ता ससुर घरे जोई, एक कुत्ता भौणी घरे भाई, एक कुत्ता ससुर घरे जोई। ये हला जोई घर भितर को डाकी नेले, घर भितर को डाकी नहीं कि बसई देले। बसिला परे सळा भाउज माने मंडा पिठा तैयारी कले। जो पुर देले ता भितरे विष पुर, थालीटा प्रस्तुत हो गला। ज्वाई पाखकू पठेइबा बेले एमा अन्नपूर्णा ए कथाटा जानिला। अन्नपूर्णा किए? ता स्त्री जानिला मो भाउज माने मो स्वामी की मारिबा पाई पिठारे विष मिसेइचंती। कथि जो मंडा पिठा थालीटा ता ऊपर जो मंडा पिठाटा थिला, मंडा पिठा को भांगी ता भितरे चिठीटा पुरई देकी धोई देला। माने ता स्वामी जेतबळ प्रथम मंडा पिठा आनी ମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଜିତୁ ଦାସଙ୍କ ପ୍ରବଚନ ଆଉ ରୂପସା ମହୋତ୍ସବରେ ପଡ଼ିଥିବା 32 ବେଶ ସେଠିକାର ମେଳା କେଉଁ ଭଳିଆ ଲାଗିଲା ମୋତେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ। ଦେଖା ହେବା ଆଉ ଏକ ନୂଆ ବ୍ଲଗ୍ରେ। ବାଏ।